नमस्कार अउ जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं आज आया हूँ एक ऐसे कलाकार के पास, जोन कलाकार ह मिट्टी, फाइबर, सीमेंट के तो मूर्ति बनाथे ही, साथ ही साथ जो है जस झांकी, रामधुनी के जो है सामान घलोक तैयार करथे। बहुत सारा जो है इखर मन के जो है पास कला हवे। तो आज जानबो सबो कला के बारे में और मिलवाबो कलाकार से, और आखिर ये जो है कैसे टाइप के जो है सब तैयार करथे, सब सामान मन ला का कुछ हवे, पूरा जाने बर मिलही संगवारी हो। तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो हमर बीच में हवे कलाकार भाई सतीश निषाद। जय जोहार जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। जी, अपन परिचय दो सतीश भाई सबले पहली संगवारी मन ला। मोर नाम सतीश निषाद है, मैं अंजोरा दुर्ग में रहता हूँ। और आपके जो मूर्ति कला केंद्र का नाम है, पूरा डिटेल बताओ। वही नाम है सतीश मूर्ति कला केंद्र, बाजार चौक अंजोरा। जी, चलो तो फिर गोठ बात करबो। अभी सबले पहले यहाँ हन तो एखर बारे में जानथन। ये जो राक्षस के मुड़ी दिखत हे, हाँ। का आखिर बने का चीज के हवे और कतेक फीट के हे, एला थोड़ा बताओ। ये फाइबर के भैया, ये एकर ढांचा बन के ना, ये 13 फीट जाथे। अच्छा। हाँ। अच्छा, एकर ढांचा वो ढांचा अलग से बनथे ना, इसका शरीर हा। शरीर हा। हाँ। अच्छा, तो ओकर शरीर एमे नहीं है अभी? नहीं है। और फाइबर के हरे? फाइबर के हरे। अच्छा, तो एमे तो कुछ नहीं कर, पानी वानी कुछ नहीं होए। कुछ नहीं होए, वाटर कुछ नहीं, वाटर प्रूफ है। अरे बाप रे, का बात है। तो ये बताओ सतीश भाई, ये सब ला बनाते एमे का का मटेरियल के उपयोग करे हो? फाइबर भैया, एकर केमिकल आथे अलग से। हाँ, हाँ। अच्छा, अब ये सब दिखत एकर चुंदी मन है, असली चुंदी है जी? नहीं, नहीं, नकली है। नकली? हाँ, कपड़ा हरे। अच्छा, अब ये दांत है? सब नकली है। अच्छा, ठीक, ठीक। तो ये जो है एकर मुड़ी ला बनाए में कतेक दिन लगिस होही? ये तो एक दिन में बन जाथे भैया। एक दिन में? हाँ। अरे बाप रे, क्या बात है, अतेक फास्ट। हाँ। चलो। आदत हो गई ना। आदत हो गई। अच्छा, ये बताओ 3-4 दिन लग जाते हैं। हाँ, हाँ, चलो नहीं, गोठ बात करबो। अब देखबो संगवारी हो, बहुत सारा इनकर पास सब सामान है, रामधुनी, जस झांकी के, और मिट्टी के मूर्ति भी बनाथे गणेश भगवान के, नवदुर्गा के। जैसे ही बाजार चौक में आहू आप मन हा, तो ए तरफ आप मन ला सतीश मूर्ति कला केंद्र दिखाई देही। ऊपर में आप मन देख सकत हो, बोर्ड है सतीश मूर्ति कला केंद्र, और यहाँ से जो है एंट्री करथे भाई मन हा। तो हमू मन अब एंट्री करथन, और जैसे कि आप मन देखत हो, यहाँ पास विशाल गणेश भगवान के मूर्ति बनत हे। सतीश भाई, ये गणेश भगवान के मूर्ति के फीट के होही? ये 10 फीट है भैया। अच्छा, कहाँ जात हे? ये गुढ़ियारी जाही, रायपुर। अच्छा, 10 फीट के गणेश भगवान के मूर्ति और गुढ़ियारी जाही कहात हे। ठीक, ये तरफ और जो है गणेश भगवान के मूर्ति दिखत हे। और आप मन तो जानते हो संगवारी हो, गणेश पक्ष अभी आने वाला है, तो जोरों शोरों से चलत हे काम गणेश भगवान बनाए के, गणेश मूर्ति बनाए के कलाकार मन के। सतीश भाई, सबले पहले ये बताओ आप मन हा, ये कलाकारी क्षेत्र में कैसे आए हो, मूर्ति बनाए कैसे सीखे हो, कौन सिखाइस, कब से बनात हो, ये सब ला बताओ। मोर चाचा जी बनात रहिस पहली। मैं 7वीं 8वीं पढ़त हूँ, तब से बनात हूँ ओकर साथ। अच्छा, तो चाचा बनात रहिस, तो वो बनात रहिस, तो ते जावत जात हूँ, वो बना के हाँ, ऐसे पढ़त पढ़त आया, स्कूल आके। हाँ। तो चाचा जी के डेथ हो गए। अच्छा, चाचा जी का नाम रहिस? थानू मूर्तिकार। हाँ, ठीक, ठीक। तो सबले पहले का बनाए रहेस? गणेश भगवान की, दुर्गा की, कुछ नहीं, और? गणेश भगवान, गणेश भगवान। के फीट के रहिस होही? मैं बनाए रहों ते? हाँ? वो 1 फीट के रहिस हे, शुरू में बनाए रहों। अच्छा, ठीक, ठीक। ये तरफ आप मन देखो संगवारी, और भी जो है गणेश भगवान के मूर्ति है, बहुत अकन कार्य प्रगति पर है लगातार, आप मन देखत हो। और ये जो देखत हो आप मन ह, ये शेर के मुड़ी, शेर के मुड़ी हरे ये ह। ये जो है, कैसे, एखर बारे में थोड़ा बताओ सतीश भाई। ये भी फाइबर के, दो आदमी घुसथे भैया। अच्छा, दो आदमी हाँ। घुस के शेर बन सकथे? बन सकथे। जैसे झांकी में? हाँ, झांकी में, हाँ। तो तब बड़े जन शेर दिखथे यार। अच्छा, मानो जैसे देखूँ तो हाँ, असली ओरिजिनल, असली शेर टाइप के असन लगही, इसे कहाथे। हाँ। ठीक, तो एमे भी जो है, ये भी फाइबर है? हाँ, फाइबर है। अच्छा, तो ये अइसन जो सब बनात हो रामधुनी और झांकी के जब सामान, हाँ। तो ऑर्डर से बनात हो? हाँ, ऑर्डर से बनथे ना। ऑर्डर से बनथे? हाँ। और जैसे कोई किराया में चाहिए कुछ हो, जैसे नहीं, 1-2 दिन बर? किराया से नहीं बनाना भैया। केवल ऑर्डर से, खुद के लिए? खुद के लिए, हाँ। अच्छा, अउ का का सामान है बताओ ना, हमर संगवारी मन ला सब दिखाओ ना, चलो ना, आप मन ओती जाके दिखाओ हमर संगवारी मन ला, ताकि ओमन ला भी तो पता चले कि का का मिलथे। जैसे कोई भाई मन ला, कवच हरे राक्षस के। हाँ, कलाकार मन ला जरूरत होही तो जरूर संपर्क करही भाई। ये हा? ये कवच है राक्षस के। राक्षस के कवच है। आप मन झांकी देखत हो तो पता ही होही, राक्षस मन ये कवच ला पहिने रहिथे, हा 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 करथे, तेला तो जानतेच हो। और साथ में अब ये देखो, बहुत सारा सामान है मोला, जैसे कि ये गदा दिखत हे। ये गदा हा का के होही? वो फोम के हरे भैया। फोम के? जो गद्दा में लगथे ना, वो वाला फोम। अच्छा, मारबे तो नहीं लगे में? नहीं लगे। ऐसे है, देखो संगवारी हो, ये गदा। अउ का का है दिखा न, एक ठन खोल के दिखा न संगवारी मन ला जी। ये बेंदरा मुखौटा है। बेंदरा के, अच्छा, एमे आँखी लेकिन नहीं रहेगा? बिना आँखी के रहिथे? नहीं, खोलथन ना ओला। अच्छा। सीधा करे लगथे, आदमी देखे बर। अच्छा, हाँ, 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 आदमी देखे बर। अभी ये एकदम सोल्ड है कदे? हाँ, सोल्ड है अभी। ये देखा संगवारी हो, ये बेंदरा के मुखौटा। कुछ इस तरह से सब सामान। कपड़ा भी सिलथन भैया, ये इस तरह से। अच्छा, वो का के हरे? बेंदरा कपड़ा हरे। बेंदरा कपड़ा हरे, हाँ। अच्छा, एकदम बेंदरा नजर आही फिर, मतलब पहिने के बाद। सफेद बेंदरा। सफेद बेंदरा। अच्छा, ये दादा रे, ये कंकाल है, देख सकते हो संगवारी हो। ये का हरे भाई, प्लास्टिक के का? हाँ, प्लास्टिक। प्लास्टिक के कंकाल है। वाह यार, जबरदस्त। शेर के मुखौटा, कलर नहीं होय अभी। हाँ, ये शेर के मुखौटा, कलर नहीं होय हे। बिल्कुल, वाह, जबरदस्त भैया। तो बस, मतलब ये जस झांकी और रामधुनी के सामान ला कब से बनात, तैयार करत हस? के साल हो गिस होही? ये काम करत मोला? हाँ। वो हो गिस, 8-10 साल हो गिस। जो चाचा जी करत रहिन, वही से, ओकरे साथ करत रहूँ। अच्छा, पहली मूर्ति बनाए सीखेस? हाँ। ओकर बाद जो चाचा जी है, एला हाँ, एला करतेच रहिसे। अच्छा, तो ओकर बाद जो मतलब चाचा जी ओकरे लाइन चलत, चाचा जी चलत है। अच्छा, अउ का का है यहाँ पास? संगवारी मन ला दिखा के लेके आऊ, ये सब झोला में। नहीं, वही मन हरे, कपड़ा लत्ता हरे सब। तो मतलब पूरा संपूर्ण, हाँ, सामान मिल जाए, जस झांकी रामधुनी के, है नहीं? पूरा। अच्छा, चलो, ये तहन अउ देखथन, ये तरफ अउ देखथन, ये पूरा काम चलत हे, माटी में काम बूता चलत हे, सांचा सब रखा है लगथे, अउ का का है तेला अउ जानथन ये भाई। राक्षस भी है 10। अच्छा, ये राक्षस, यहाँ पास दू ठन राक्षस के मुड़ी दिखाई देत हे, आप मन देख सकत हो संगवारी हो, अलग-अलग कलर है थोड़ा, कोई करिया है तो कोई है, ये का कलर है जी? भुरवा है। भुरवा है, हाँ, कोई करिया है तो कोई भुरवा है, मैं भुला जाता हूँ कलर ला, चिन्हे ल नहीं आय संगवारी हो, माफ करो मोला। अच्छा, तो ये मन हा पूरा अभी छत्तीसगढ़ ही में ही जाथे कि छत्तीसगढ़ के बाहर घलो जाथे कुछ कुछ सामान आपके? बाहर भी जाथे ना भैया। बाहर भी जाथे? हाँ। अच्छा, ठीक। तो जैसे हम बात करबो, एक आध ठन कुछ के कीमत बताते हो तो, ताकि कलाकार भाई मन देखत होही, तेनो मन ला पता चलते। जैसे ये ये मुंडी, हाँ, एक ठो 500 रुपये पड़थे भैया। काली के? काली मैया के। काली मैया के मुंडी है। फाइबर में, हाँ, फोक ले, कुछ कर ले, कुछ नहीं हो। कुछ नहीं होय। वाटर प्रूफ है। अच्छा, तो ये एखर जैसे हमन बात करबो तो कीमत कतेक हो सकता है अनुमानित लगभग? पूरा के? हाँ, पूरा के एखर। 6000 के। 6000 के हरे? हाँ। अच्छा, तो वजन भी होही ये है का थोड़ा? नहीं, हल्का है भैया। अच्छा। कंधा में लगाथे ना। कंधा में लगाथे, बिल्कुल उतना वजन नहीं है वैसे। बढ़िया, तो ऐसे कुछ आप मन ला सब देखे बर मिलही संगवारी हो सतीश भाई के ये मूर्ति कला केंद्र में। और ये तरफ पूरा सब दिखत हे, मोर ख्याल से सांचा हरे। हाँ, काम चलत अभी। का का सांचा हरे तेला बता न भाई, एमे कैसन टाइप के जो है तैयार करथो मूर्ति मन ला, सब थोड़ा बताओ ना हमर दर्शक संगवारी मन ला। ये शंकर भगवान के हरे। अच्छा, ये शंकर भगवान के। जो दिन। अच्छा। नहीं भैया। हाँ, तो ये सांचा मन ला पहले तैयार करिथो कि खरीदथो? नहीं, नहीं, हाथ से बनाथन ना भैया। अच्छा, पहले पहले हाथ से बनाए लगथे मिट्टी से। अच्छा, ठीक है, मिट्टी से बनाथो, ओकर बाद ये है फाइबर। हाँ, फाइबर। ठीक, तो पूरा जितना भी जैसे सामान बनाथो, कोई भी जैसे ये मूर्ति मन ला पहले फाइबर में, सांचा में अपन पहले हाथ से बनाथन मिट्टी से। हाँ, ओकर बाद सांचा में। ओकर सांचा बनाथन, ओकर बाद ये दे मुंडी निकालथन बहुत सारा। ठीक, ठीक, ठीक है, तो चलो अउ देखथन ये तरफ के। ये मन ला तो माता रानी के। कहना चाहूँ, माता रानी के थोड़ा दर्शन करा दे भाई संगवारी मन ला, ताकि ओमन भी घर बैठे दर्शन कर ले। तो 12 महीने यही काम चलथे सतीश भाई? हाँ भैया। पूरा जस झांकी, रामधुनी के सामान और मिट्टी की मूर्ति, सीमेंट। मिट्टी की मूर्ति ऑर्डर से बस बनथे। अच्छा, तो वो हर सीजन में बनत होही, जैसे नवरात्रि, गणेश पक्ष आत होही त, है नहीं? हाँ। और 12 महीना ये वाला काम है, तो 12 महीना 12 महीने चलथे। ठीक, ठीक। तो कतेक झन अभी कलाकार साथी मन काम करत तोर पास? मोर कर पाँच झन हे भाई मन ह। अच्छा, पाँच झन हे। ठीक। मोर गुरु जी हे, अच्छा, चाचा गुरु जी, गुरु जी के दर्शन करा दो भाई। ये जो है गुरु जी के एकरे सीखों मैं। एकरे देख के सीखे हे सतीश भाई हा। और लाइन से ओ तरफ पूरा जस झांकी, रामधुनी के सब सामान हवे। शंकर भगवान, ओ तरफ गणेश भगवान हे। अउ वो तरफ अउ विष्णु भगवान के विराट विष्णु भगवान के विराट रूप हे। वो तरफ से जाके हम देखबो, कैमरामैन भाई हा वो तरफ से दिखाही। कलाकार भाई मन सब भिड़े हुए हे अपन अपन काम बूता में। और ये तरफ भी थोड़ा दिखा देथन। दुर्गा मैया के हाथ हे। दुर्गा मैया के हाथ। ये तरफ देख सकत हो आप मन हा संगवारी हो। ये 36 भुजा हे। 36 भुजा, 36 भुजा वाला जो है दुर्गा माता के हाथ, ये देखो। ये जो है, ये का होही भाई सतीश? ये भी पोम के, जो गद्दा म लगथे ना अपन। अच्छा। सोफा वोफा में। तो एला कैसे टाइप के? अच्छा, ऐसे। हाँ, ये ऐसे, देखो। ऐसे। ऐसे दिखा दा, चकचक ले देखे संगवारी मन। ये देखो, 36 हाथ वाला दुर्गा माता के हाथ, है नी? हाँ, अभी कलर बचे हे एकरो। कलर बचे हे, अच्छा। बड़ा मेहनत घलो रहत हे सतीश भाई, है नी? हाँ। देख सकत हो आप मन कैसे मेहनत करके भाई मन तैयार करथे। एला जस झांकी के टीम वाला मन ह लेथे। देखो ये तरफ तैयार करत हे दे भैया ह, पेरा के माध्यम से मोर ख्याल से हाथ बनावत हे ना भैया? पैर बनात हे, पैर बनात हे, मिस्टेक हो गया मोर से। पैर बनावत हे दुर्गा माता के। सबसे बड़े में सबसे ज़्यादा फीट के कतेक रिहिस होही बनाए हो तो? वो 15 फीट रिहिस होही सर। 15 फीट रिहिस होही। हाँ। तो 15 फीट के का रेट रिहिस होही? ओकर रिहिस होही 12,000। 12,000। पूरे धड़ सहित। धड़ सहित। अउ अभी जो है वो मुंडी बस है। मुंडी बस है वहाँ। हाँ। त डिजाइन जो है कलाकार मन बतात होही के ऐसे टाइप के राक्षस रही, हाँ, ऐसे टाइप के भगवान के मुड़ी रही, ऐसे टाइप के ओमन बताथे, ओकर हिसाब से ओकर हिसाब से मिट्टी में बनाथन, ओकर बाद हम लोग सांचा बनाथन ओला। अच्छा, ठीक, जैसन कहाथे वैसे पूरा बन जाथे। जैसन बोली वैसे बनथे। हाँ, ये जो है, ये भी जो है काली माता काली माता के। ठीक, काली नौ रूप वाला। नौ, ये तैयार होए में थोड़ा बचे हे। हाँ, बचे हे, बाल वाल लगी। बाल वाल लगना बचे हे ना जी। अब ये जो है दुर्गा मैया के, नौ दुर्गा के। नौ दुर्गा मैया के, बिल्कुल। ठीक, ठीक। अउ का बचे हे हमर संगवारी मन ला दिखाए के, सतीश भाई? बढ़िया देखे बर मिलत हे आज, कुछ नवा देखत होही हमर संगवारी मन ह आज पहली बार हमर चैनल के माध्यम से। अउ कलाकार साथी मन ला अगर कुछ जरूरत होही तो बिल्कुल संपर्क करहू, बिल्कुल संपर्क करहू आप मन ह। नंबर दिखाए हन आप मन ला। मिट्टी के जैसे अभी मूर्ति बनात हो, फाइबर के जैसे बनात हो, तो ये सारा कुछ आप मन ला आसानी से सब मटेरियल उपलब्ध हो जाथे कि कहीं थोड़ा परेशानी? नहीं, नहीं, परेशानी झेले लगथे भैया। परेशानी घलो झेले पड़थे। तो ये मिट्टी वो ये सब कहाँ से उपलब्ध खरीद के लाए लगथे। खरीद के लाए लगथे। अच्छा जी, ये भाई जो है, ये देखो आप मन ह, ये सांचा में अभी का करत हे, एला बताओ सतीश भाई, अभी का चलत हे, अब का चीज? वो शाइनिंग करत भैया। शाइनिंग करत हे। हाँ। ओकर बाद का करही एमे? वो घसाई करके पेंटिंग करही बस। तो एमे का बनही? वो गणेश जी बनही। अच्छा, गणेश जी के मिट्टी के? नहीं, फाइबर ही है। फाइबर वाला ना? झांकी सामान चलत ना। अच्छा, ये झांकी के सामान चलत हे। ठीक, बिल्कुल। अब वो तरफ भाई जो है, वो छोटे गणेश बना। छोटे गणेश बनात हे भाई जो है, आहन तब के भिड़े हे। अब वहू कहाथे समूह ले एकाध कन दिखा दो भैया, ऐसे कि तो मोर कैमरामैन भाई ल कहूँ कि वहू ला अच्छा दिखा दे, तहूँ एक कन देख ले भैया, ताकि हमर मोर मितान चैनल में आवे त हमरो चैनल के उद्धार हो जाही। तो बढ़िया काम बुता चलत हे हमर मूर्तिकार कलाकार भाई मन के। ए तरफ दीदी घलोक बढ़िया माटी में भिड़े हुए हे, एखर काम पूरा माटी में ही भिड़े रथे लगथे। मम्मी जी है आपके? हाँ। अच्छा, हाँ। तो ऐसे कुछ सब आप मन ला। अब ये जगह जो है खुद के घर? नहीं, किराए के। किराया से चलत हे। हाँ। अच्छा, तो ये जो ऑर्डर है, जैसे हम बात करबो, तो 12 महीना बढ़िया ऑर्डर मिलत रहिथे सतीश भाई? हाँ, ऑर्डर तो फुल रथे भैया। फुल रथे? हाँ। अच्छा। अभी रोज फोन आथे। फोन आथे रोज, हाँ, लगातार। मूर्ति बनाओ, केला बनाओ हो गए। अरे दादा रे, ऐसे है, देखो संगवारी हो, बड़ा ऑर्डर मिलत भाई ला। तो अउ ए साल गणेश भगवान के कतेक ऑर्डर आए हे, छोटे बड़े मिला के? गणेश भगवान नहीं, 15 ठो बस बनाथों भैया। अच्छा, हाँ। 15 कोटा है साल, हाँ, 15 के। अच्छा, काबर कि ये डाले फुर्सत नहीं मिले, फुर्सत नहीं मिले। वाला। मैया जी ल बनाथों। हाँ। 25-30 ठो। ठीक। अउ गणेश भगवान ला दिखाए के होही तो दिखा दे भाई साथी कैमरामैन, ताकि वो मन हा बढ़िया से देख लेवय सतीश भाई के कला ला। और मोर में लग दू झन बिना ते उठा नहीं सके कहाथे। एदे डान दिखा देतेस गा कैमरामैन भाई। मैं शेर बनहूँ कहात हूँ। ए देगा, शेर दिखा तो नहीं, शेर जैसे। डर लगत कि नहीं तोला? लगत हे, लगत हे। हाय। नहीं डरान भैया, ये नकली वाला कहाँ डरावे भाई। तो बहुत अच्छा लगिस आज भाई के साथ ये दे गोठ बात करेन, अपन कला के बारे में बताइस हे। अब आप मन भी देखे हो कि आखिर कैसे टाइप के जो है ये सब सामान तैयार होथे। सतीश भाई, अउ कुछ कहना चाहो, अउ कुछ बताना चाहो अपन कलाकारी के बारे में हमार संगवारी मन ला, मोर मितान चैनल के संगवारी मन ला? भैया। सब हो गया? हाँ, सब हो गया। बिल्कुल, तो संगवारी हो। मितान चैनल के बहुत बड़े आभार हूँ मैं, जो कि भैया मोर बर टाइम निकाल के आए हैं।